राम राम जी सारा ना, सारे ठीक हो? लो भाई, इब करा था ब्लॉग स्टार्ट। अर देखो भाई, नहा धो लिए, गोबर गाबर भी गेर आए। अर यो देख, वंशु गोदी में चढ़ रहा है। अर इब यो दे फोन ना देख दे, फोन लग गया मांगण। अर मैं बनाऊँ सब्जी। हैं, ये छोटे बालका का तो यो भी कसूता काम होगा। अरे वो देखो, रूस का गया, उसने नींद आ रही थी। अरे फोन देख दे, अनु बोला फोन ले आऊँगा, इतना कसूता है। अब मैं बनाने लग रही हूँ दाल, दाल बनावांगे। मैं दो तीन दिन हो गए, जब दो दिन हो गए मैं ब्लॉग बनाया कोन था, ना जी करा था, तो वे आज ब्लॉग स्टार्ट करया है। मखा ये तो बनाना तो पड़ेगा ही, तो वे बने रहिए ब्लॉग में। दाल छोंक दी है। अरे रुक जाएगी। काम कुम तो ही म्हारा सारा हो गया था, नीचे भी करे झाड़ू पोछा और सारा चाट चूट भी भीतर धर आई। और भैंस बाहर बंध रही थी और एकदम जमा तेज बारिश आ गई थी, बल्कि वो भैंस और बांध का आए। और इब रोटी खाऊंगी, फिर नू सोचा थी मैं प्रीति और का चली जाऊंगी। और फिर दोबारा बारिश आएगी जमा तेज, इब भी बरसने लाग रहा है। फिर मेरी माँ ने बोली, "तू तो रहने दे, मैं चली जाऊंगी।" फिर इस छोरा का माड़ी सी बूंद लागी नी, फिर इसका थोड़ी बुखार और छाती जाम हो जाए। अर नू बोली, फिर कुछ आज बोले सगैर भी नहीं आंदी, तड़का तो आण लगेगी, फिर हुआ दाबा सा हो जाएगा चाय पानी का। बोला, तड़का ना चाल पड़िए। फिर मखा चलो ठीक है भी, मखा इस छोरे की कानी भी देखना जरूरी है। के करा, इसका माड़ा सा में फिर हो जावा है, और बूंद लागी नी, इसका तो नमूनिया उल्टा ही हो जाएगा। एक बार ही होया था इसका, एक बार होए पीछे बालक का सुत्ते कोनी आंदा थोड़ा सा। तो फिर मखा चल मैं रोटी ये खा लेनी, तो मैं बिना रोटी ये खाई जाऊँ थी, 12 बज रहे हैं, जी ना करया रोटी खाण ना। फिर मखा ला चली वंशु ने भी खुआ दूँ, यो भी मांगा था रोटी, और मैं भी खा लूँ। और फिर और कपड़े लत्ते थोड़े संगवाने थे, सारा काम हुए पड़या है, के करा, बस मन सा ही हो रहा है, जी ना करदा काम करने भी जाए रहे। तो बस जाता ही आज थोड़ा सा ब्लॉग स्टार्ट करया, सवेरे बनाया था थोड़ा बहुत। और ये मखा ये तो भाई बनाना पड़ेगा, रोज का वो है। तो भाई जा कर दिए साफ, ये बना दी मेरे पापा की चाय गुड़ वाली। गोबर गेरन जाऊंगी। क्या हो गया? कड़ा मूंगफली? गज्जक हवा तो। मूंगफली। क्या हो गया? ले भाई, वंशु चिपट गया। दुकान में आ गई थी दो जनी, तो उनकी थ्रेडिंग थ्रेडिंग करी है। के लेवेगा नीचे? चाल नीचे चालू। मूंगफली कोनी इसमें, रेवड़ी है। देख इसमें। ये रुक जा, दिखाऊंगी। चाल, मन गोबर गेर का आणा, वार होने लाग रही है। और रुक जा ना वंशु, ला दइए है इसमें तो। ए भाई, मन तो मशीन चलाई थी, नीचे तो गर्म पानी लेकर आई, मखा तोले धो जाएंगे। और यो राम लाग गया फिर बरसण। आज तो सारा दिन हो गया इसना बरस दिया ना, कसूता काम हो गया। न के हो रहा है, हैं? दिन में भी इसी जमा तेज कसूती बूंद आ रही थी, आ रही फिर या बूंद आकर खड़ी होगी। दिन में भी नहीं, मन तो मशीन चलाई, कुछ वहाँ में यो वंशु गेल गेला अंडा का ठंड हो रही है, आ रही फिर या बूंद आएगी। और म्हारा तो ऐसा कसूता काम देखा, आड़ा निचोड़ने पड़ेंगे। पता नहीं। और मेरी माँ और काढ़ा है धार। ये तो म्हारी 5 बजे लाइट लुगाई और जा रही थी, मैं भी जुगर एकदम आई नहीं, मैं तेज बारिश आ गई, मैं भी फिर म्हारा आड़ा बारणा में रुक गई, बैठ गई म्हारा बारणा में मैं भी। मैं बोली, "बेबे, बड़ा थम लेगा नहीं," बोला, "फिर चलांगे।" हाँ, फिर मैं गई कोनी, फिर मैं भाई ने लेकर और लौट गई थी आज तो थोड़ी आना। मेरी माँ ने बोली, "ला, मैं जा आऊँगी, तड़का ना सगार सुगुर आऊँगी नहीं।" बोला, "फिर तू तड़का ना चली जा, चल पड़िए ना, सगार सुगरा में तो कि मैं चाह पानी का भी यो करवा दे आदमी।" मखा चल ठीक है भी, मैं छोटे बालक गेला ऊँ लागा है, समस्या बतेरी हो जा, बच्चा संभालना भी बहुत ज़रूरी है। और कुछ जड़ में नहीं, इसका नहीं होए बिना रंधा है कोनी। जब मैं इतना डर रहे जा है, मखा छोरा कदे बीमार ना हो जाए, कि मैं हूँ तीसरे दिन होया ही रहा है यो। तो इस करके फिर हम तो गए कोनी। और भाई एक बात और है भाई, जो आप ये कमेंट करो हो नी, भाई निक्की के पैर शुभ कोनी। भाई ऐसा नहीं कहना चाहिए अपना, बहुत गलत बात है भाई किसी के प्रति, मतलब नू बोलो होनी भाई, मन्ने तो बहुत गंदा लागे है। मेरी मतलब कि मेरे जो मैंने ब्लॉग, मतलब कल छोटी सी वीडियो डाली थी नी परसों, शायद परसों वाली में ही है। तो भैया एक ना कमेंट कर रख्या, भैया प्लीज रिक्वेस्ट आप तै, इसा कमेंट ना करो भाई, कोई देखा अगली का दिल दुखा। भाई इसी कोई बात नहीं, जब परमात्मा ने जिसका जो दिन लिख रख्या है नी, उसे दिन उसकी मौत होनी है। इसमें चाहे आपा भी आ लिए, कोई भी आ लिए, इसमें खुद का ही मेरा अच्छा भरोसा है, इबे के बेरा बैठी हूँ तड़का ने के बेरा के हो जाए। तो भाई किसी कोई भरोसा नहीं, तो आपा भाई किसी और ने नू नहीं कह सकते भी उसके आना तो यह चीज़ होगी। देखो भैया, आपकी में गलत बात, आपने तो और बल्कि हौसला देना चाहिए। इससे नहीं भाई मन में नहीं गलत विचार आवा है, हैं भाई। बड़ी पहले आली बड़ी औरत तो कह भी दिया करदी, लेकिन भाई आपने सोचना चाहिए भाई, जो यूट्यूब फैमिली है भाई, इन्हें आपने सोचना चाहिए भाई, ऐसी बातें नहीं बोलनी चाहिए किसी के बारे में। तो भाई प्लीज रिक्वेस्ट है, ऐसी बातें मत बोल्या करो भाई। उसका आण तो नू हो गया भाई, किसी का आण तो कुछ नहीं होता। जब परमात्मा ने जिसका जो दिन लिख रख्या है नी, उसे दिन होना, जो कुछ भी होना है। शादी का दिन भी जिस दिन लिख रख्या, शादी भी उसे दिन होगी। मौत जिस टाइम लिख रखी, मौत भी उसे टाइम होगी। भाई, हम तो आपने नी एक फैमिली समझ के सारी बात शेयर करा अपनी। देखो भाई, के खा रहे हाँ, के पी रहे हाँ, के पहर रहे हाँ, ओढ़ रहे हाँ, इब हम ओड़ा जा रहे हैं, इब म्हारे घर में या बात हो रही है, तो भाई हमने आपने एक अपनी फैमिली समझा है, जब ये तो हम आपने सारी बात बतावा हाँ। और तो भाई एक जनी और नू कह थी, भाई परिवार, परिवार नू थोड़ी ना भाई कुणबा में हो जब भी परिवार हुआ है। आज का टाइम में तो नी, पड़ोस में भी इतना बढ़िया प्यार लाड हुआ है, भाई परिवार तै भी बढ़का हुआ है पड़ोस में। तो म्हारा तो भाई कदे तै घर भर का काम है इनका गेल, बहुत अच्छे आदमी हैं, और हम भी रेडू हाँ, ये भी रेडू हैं। तो भाई परिवार तै भी आज का टाइम में पड़ोसी इतने बढ़िया हुआ है। परिवार तो इतना मतलब कि मन का वो होना चाहिए। परिवार और कुणबा वाली कोई बात कोनी होती है। अपने तो अपने हुआ है, जो वही बात है। इब आपस में जिस तरह आपा बैठा उठा हाँ, उसकी चीज़ का तो अलग ही अपनापन हुआ है। और तो भाई कोई नू कह रही है कंटेंट है रे नू। भाई देखो भाई, यूट्यूब फैमिली हो, आपको तो सारी बात बतानी पड़ेगी। अगर हम हर एक चीज़ की वीडियो डालना है नी, तो इस चीज़ की भी हमने वीडियो डालनी पड़ेगी। भी अब ये बात हो रही है। हाँ। नहावेगा? देखो भाई, नू कहा, मैं तो नहाऊंगा। पागल हो रहा है, बुखार चढ़ जाएगा। नहावेगा तू तो। एक ही और जमा डटदा है। मेरा बेटा तो बहुत शरारती है। ना देखियो। और भाई एक मेरी बहन नू भी कहा थी, भाई जिसका ऊपर हुआ, मतलब कि जिसका हुआ नहीं, उसे ना बीता। इसी कोई बात नहीं होती बेबे, जो समझने वाला है ना, तो वो समझ है। क्यों म्हारे कभी किसी का कुछ होया कोनी। मेरी बेबे, हाँ बेटा, मेरी बेबे खुद है, उसका भी 3 महीने ब्याह हुए थे उसका। हाँ, अच्छा भी रुक जा। तो भाई उसका जैसे हस्बैंड एक्सीडेंट हो गया था, 3 महीने शादी में हुए थे, तो उसने के देख लिया था बेचारी ने, मौत का उसका हमने भी बेरा है, भाई किसा दुख और तकलीफ हुआ है, मैंने उसने तो कुछ भी नहीं देखा। ले भाई वंशु का टोक लाग रही थी, झड़ गई, मैंने इतना वीडियो चालू करी। अर दे चप्पल लेकर खड़्या हो गया, इब भी रिंगण लाग रहा था, मसा आया है, भूंडी ढाल रड़ावा है, डांगर की ढाल। बस दूर हो ले, दूर, दूर। ले, इब वो करिए, इब चप्पल मार, उतर गई, झड़ गई। इतना वीडियो चालू करी, इतना तो झड़ गई सारी। भीतर ता फोन ले आई, मार दे बेशक, इब तो खत्म होगी। मार, मार। नू नी, नू नी, हाँ, नू मार, मार। जल जाएगा, जल गया। अब तो तेरा जूता जल जाएगा। ओए, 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 अगला। इतनी जूते के लिए। ओ, वेरी गुड। बुझा दिया। इब आ गया सी। हाँ, बुझा दिया। बेटा, दूर हो ले, ताता है यो। जब तड़क्या का रोवे रोवे है, बेरा नी क्यूकर है। डटदा ए कोनी जमा ए। इसका ना तो रोण का बेरा, ना हंसण का बेरा। भुंडा छोरा है जमा ए। बाळक बैठ गए रोटी खाण, देखो गद्दा गद्दा बिछा का। अरे वंशु खेल लाग गया, नहीं तो भुंडे ढाळ रिंगा था। रोटी खावेगा रे? है माचणे, रोटी खावेगा? अच्छा होगा वंशु, इब तो तेरा रिंगणा नहीं खत्म हुआ था। इब देख, ओहो ओहो, देख्या स्टाइल इसका, एक के पैर में कूद का चढ़ गया इसका ऊपर। मिनट में रोणा, मन्नै इसका ओड़ा मार दिए मशीन धोरै, तो ना बतावै है, माँ, माँ, माँ। ये भाई। इन पंग्या में तो राजी रहवै है यो। इन पंग्या में तो कोडे पर इन्नै लगाए राखो। अदिति तो ए, ए, ए। बिगड़ गया बैलेंस अदिति का। ए बेबे, ए। आंगा ला, आंगा सो वंशु। ना भी आंगा। सारे काम करवा देगा बूढ़े, तू रोण तो थमदा कोनी। ना, मैं तन्ने ठुआऊं। तेरे सिर पर ठुआ दे ना। मैं ठावा है उसको। ओह, नन्नू ने बुला। नन्नू उठा। अदिति ठा। अदिति तन्नै जमा पहलवान ला लिया। अदिति आप, तू है धाकड़ छोरा तो। तू है ठा बेटा, आंगा ला दे। हाँ, मैं ठाऊं। दिखा। ये। ओ बेटे, वेरी गुड। क्लैपिंग करो, क्लैपिंग। क्लैपिंग करो। पापा ले गया। चल भी। हाँ? डंडा। क्यों? शर्म आवै, ओड बड़ी का मारण लाग रहा। तू दे दे फिर इसने, लगावेगा, दे दे बेटी। दे, अठी एक बारी। टूट गया छोरी, टूट गया। छोरी बन गया ना ए। लो भाई, बस ही बन गया था काम, अब सोण की तैयारी है, 9 बज गए हैं। बच्चा ने दे दिया दूध दाध, सब ने खा पी ली रोटी, कपड़े धो का आई बल्कि। जाडा में मुश्किल हो जा कपड़े धोणा भी, कति पाड़े काम है। और ये वंशु देखियो, सोंदा ही कोनी। ये वंशु का भी करड़ा ही काम है। हाँ, सीली बाल चल रही है। जमा ओले सीली बाल आवा है। ओले पड़े हैं आज भी, राम बरस्या जब। और ओले पड़े हैं आज। आज उरा अपना आड़ै राम बरस्या नहीं, ओले पड़े थे आज। जब उसे की तो सिड़क सी है या। तो भाई बस आज का ब्लॉग यो ही था, किते किते तो बना लिया, किते तो रह गया, बस थोड़ा बहुत ही। देखो कै एक मिनट का बनागा भाई, बस यो ही बनाया है। हाँ, यो तो भाई बात अपना जो यो काम है, यो तो देखो करना पड़ेगा। तो भाई और कोई भी गलत कमेंट ना करया करो भाई, सब सपोर्ट करया करो। आप पे सपोर्ट ना करोगे और कौन करेगा? ये हम भी तो अपना एक एक चीज़ दिखावां अपना घर की सारी, तो अपना परिवार समझ के ही दिखावां। हाँ, तो वे रिक्वेस्ट है, कोई गलत कमेंट ना करया करो, ब्लॉग ना देख्या करो भाई, सपोर्ट करया करो। भाई इसमें बनाण में भी बहुत मेहनत लागे है, घर के भी काम करने, ये देखो आप। और फिर और भी काम भतेरे हो जा लुगाइयां ना, आपने तो पता ही है। फिर छोटे बच्चे हों तो जमाए। अर भाई कई न्यू कहवै हैं कमेंट में, भाई जिसने होवै उसने बेरा लागे। मैं आप नू तो देखो, आप तो वीडियो में देखो हो, हम तो बिल्कुल पास में हाँ। थोड़े दिन पहले तो हम नी जमा बण ठण का जाया करदे, नाच्या कूद्या करदे, इब ओड़े रोण जावां। तो नू देखो, आप तै ज्यादा तो हमने वा हो रही है। आप तो वीडियो में ही देख्या आपने तो। तो इन्नू देखो, म्हारे खातर भी कितना मुश्किल है भाई, जांदे हुए भी इतना मतलब के वो हुआ है कि भाई देखो, इब तो नाचण कूदण आया करदे अर इब रोण जावां। तो भाई कोई भी गलत बात मत किया करो इस पर, उनके बारे में भी नहीं, और किसे भी कोई बात हो नहीं भाई। के? अरे एक यो साबत नहीं, मेरा छोरा नहीं वीडियो बनाण देंदा। सारा दिन पन, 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 पन राखै है। हैं, काम कर ल्यूं, इन्हें फोन दे दियो तो काम कर ल्यूं, नहीं फिर मतलब है नहीं। इसकी तो जमा आदत खराब होगी। कोडे पर देख ले, इतना पिटा है यो मेरे पे, फिर भी डटदा।